जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गांव के रंग में आप मन के स्वागत हे। तो आज के हमर कार्य यात्रा हेवय संजय नगर, जो कि टिकरापारा साइड हेवय। और आज हमर पीछू में दिखत होही रेती गिट्टी, तो आज हमन ला हाथ कलाई काम करना हे, एदे रचना ल डालना हे संगवारी हो। 50-60 बोरा के हेवय, कहत हेवय काम ला हमर आज के। तो चलो आज के ब्लॉग में हमर कंटिन्यू बने रहो। 9 बजे काम में हन। अउ 10 बजे काम चालू करबो, 2 बजे। ए तरिया हे, ओदे मेर बाहिर डाल लगही त तुमन ला। खाया पिया कुछ नहीं, बाहिर डाल सोचत हवस। हाँ, जा सकत हस। तरिया में? तरिया में बाहर जा सकत हस। जगह है। हाँ, जगह है। तैं अभी जान बाहिर डाल लगत होही तक। नहीं, अभी नहीं भाई। बाहर में जाहूँ। ए, गली में निकल के। यहाँ पर गली नहीं, तो इधर के जाहूँ। वो मनोज के साइड में जाबे ना गा। तोरे साथ, तोरे साथ जाहूँ। हमन तरिया में मछली पकड़बो आज। कल जो तमन वहाँ हम पकड़त रहेन गा महादेव घाट के नंदिया में। का मछली? कुकरी मछली। कुकरी मछली? कहाँ पकड़बो गा, काम बुता ल फुरसत नहीं हे। मेर काम चलत हे, अउ इहू म ढले में बुलाही, तिहू मेर जाबो। अरे संगवारी हो, यहाँ के लोकेशन जो दिखत हे, मस्त झंडा लहरावत हे। और मैं खात हव रोटी, लेगे न चला खावत हव। एमे रही संगवारी हो एलोवेरा के पेड़, का बोले हो कुछ समझ नहीं के। हम क्रीम लगा सकत संगवारी हो एलोवेरा। एमे चलत डिसीजन संगवारी हो, कोन का करही तेन ह। हमन तो दोनों, हम दोनों चली मन, मैं अउ अमर। चल, ला तो तुमन नीचे ले रामचंद। तो रामचंद, तोला कइसे लागत हे? कुछ लागत हे? बने बिगड़ा। मैं तेरी तरह आया हूँ, 9 बजे तेरी तरह जाता हूँ, 12 बजे पानी पीता हूँ। भैया कौन है? एक झन बोहाहू, तीन झन चघाहू, कोनो भी होय। ओकर ले ना, ए मेर एक झन भर रख भैया, नीचे में, ए मेर भर के फेंक ले। 130 बोरी कहाँ चघा, 10-10 बोरी चघा दे नीचे भैया। जाओ, एक झन नीचे जाओ। ए मेर राम, ए मेर के फेंके, दे में फेंकी ना, 10 बोरी फेंकाही ना, तन भले मेर एक फेंक ली। जा, एक झन जाओ नीचे। एक झन बोहावे ठीक है, लेकिन ना तीन झन के 10-10 बोरी चघा ले, रगड़ाई थी, टूट गई है। चल जा, उतर नीचे। चल जी, उतर जी, कोनो तरफ। एमे उतरना का? एमे उतर दो, दीवार उतर दो, बेंगल ले उतर दो। तो खाना खा रहे ना रामचंद, का साग खाए रामचंद? मैं आलू के चना। आलू चना खाएन, खाना छुट्टी होगे संगवारी हो, ये सुरतात हे। अब खाना पीना हो गया, अतना काम हो गया, अब फिर कमाबो। चल गा। खत्म हो गए रहिस त सीमेंट चढ़ा संगवारी हो साइड के कुली मन ह। तो मसाला बनाही अभी जो ए मेरन हेवय हमर साइड के कुली मन, तेन मन ह। अउ मैं चघहूँ अभी चैली म, काबर कि मैं चैली चघ के मसाला अउ गिट्टी उट्टी ला झोंकत रहे हूँ। मैं चघत हूँ अभी चैली म। मसाला बन गया? बनाओ। धोआ गे, धोआ गे, देख, तीर में रख ना ओला। तो अब हमर काम बुता हो गे संगवारी हो, फाइनली। अब टाप रापा मन ला धोवत हन, धोआ गे, हा दे। ना राजा, चकाचक होवत हे। अउ धोए लगथे, त बोला, का करनी धोए त लगही। हाँ? तो का करनी त धोए लगथे। चौड़ी के नौजवान उतरते हुए ऊपर से, ऊपर से नीचे। अंडरग्राउंड। 6 बजे घर। हाँ। लेकिन पा लिया। ये दे, 6 बजे घर पहुँच गया। टप ले देखिए ऊपर के। दू, चार, पाँच। पाँच, छः में रहे, एक ठन। तीन। तीन, दू, छः ठन होही। हाँ, ओती फंसा रही तो ओखर डांटते नहीं। अब कइसे करबो? रेंगत जाबो। आराम से। रामचंद के पड़ोसी नहीं आवत हे, त रेंगत जाहू रे भैया, का करबो? रामचंद लेगी। तो कहाँ चालू होए हवय गा? एक बार बर होइस हे, तब बर आ रहिस हे, ओतना बेरा तब पी डरे। चलो, रेंगबो अब। का बचे घर के? अरे, साफ मन तो बचू। जा, बुलाई ते नहीं रेंगा। यशवंत, ये तो रहे है। तो रे दे, वस्त्र मन हेवय। अरे, मैं उतरबो का? ना, ना, ओती नहीं उतर। चिदिर बिदिर का। टप रपा धो के फाइनली रेडी हो संगवारी हो, मोबाइल पर मुंह कान धो धुआ के। रुकना गा। हाँ? अंदर। हाँ, ठीक है, भेज दो वाला, लड़का वाला। भेजता हो, ये ले, मगर पर आ भेज दो। हाँ। ये तो रापा है, ले लेना। रापा, टप लगे, चला। तो संगवारी हो, फाइनली आज के काम हमर कंप्लीट हो गए हे। और हमर लोकेशन रहिस संगवारी हो, वो मस्जिद जो यही पास के लोकेशन रहिस, वो यही पास आए हन। ओमा से बहुत दूरिहा में हमन तभो ले। और हमर आज के ब्लॉग ला यही पास खत्म करथन। मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार।